आज गाना सुना तर अपने घर में तो मर्द होखब तो गोलू राजा के गीत बजा देव बिना ईयरफोन के। पवन सिंह जी के बजा देव, खेसारी लाल जी के बजा देव, नीलकमल सिंह जी के। बाकी जितना आज मार्केट में रउरा सब सुनो तनी पावर नहीं खे कि बिना ईयरफोन के बजा देव घर में। कि भाषा से मजाक कबले सोहत जाई से, अरे माई बहिन बेटी संग रहल जाई कैसे। गाना सुन के झूकी कबले अरे मुड़िए भाई जी। आज भोजपुरी कहाँ भाई जे बगल में तो ढोढ़िए में भोजपुरी भाई जी ढूंढल भोजपुरी भाई जी। कलाकार को कहता है कि सुन हमारा राजिला घर हो। केहू कहता कि हम होनिहार हैं, केहू कहता कि हम जादू जी तो राजपूत। अरे सरकार कलाकारी में ही सब चलवे ना करे। कलाकार के ना कोनो जिला होला आ ना कोनो जात होला, बाकी कलाकार लोग के चलते आपस में लड़ाइयों हो जाता है। आखिर कब तक आरा बलिया छपरा जिला के नाम पे हो खेला फड़ा आखिर कब ले ठाकुर जी के आत्मा कब ले। गो ठाकुर भेले गोपाल भैया, भिखारी ठाकुर, गायत्री ठाकुर, हरेंद्र ठाकुर, छठा गोलू ठाकुर, एगो चतुरी ठाकुर। कि ठाकुर जी के आत्मा कब ले ठिठुरी भाई जी। ए भाई तो ढोढ़िए में कि भैया गोपाल कहस के करा के दोषी, भैया गोपाल कहस के करा के कोसी में गवैया लिखवैया और सुनवैया सब है दोषी। पैसा खातिर घोपल जाता अरे छुरिए भाई जी। आज ढूंढिए में ढूकल भोजपुरी है भाई। आज ओकरे फॉर्च्यूनर लिया था जे गीत गोले बा